खाली 5 मिनट बबुआ जहां छोड़ले बड़े तनी मुनी कहानियां बचिए गल बिया भारत का जानल हो या राम चीज के तो पर जवाब देती है तोरा गीत के जवाब हम देने हैं कभी मरते मरती तू बोला गाओ शिव संकल्प की न मन माही हतन भेद सती बनाही अब वही समय देवता लोग आकाश मार्ग से नाचत गाओ जाता सती जी पूछा तारी हे प्राणनाथ ये लोग कहाँ जाता कैसे नाच गाना संगे हो खड़ा हो जाता अजय तो छक्का के सिद्धांत काम बोल बा ऊपर मार्केट बा बाकी तो नहीं ठीक से बनावाले की बुझाव की हो बुझाव तक की चीपरी साटल बा कोई दिन का बड़ा हुरला सी अब अरे देवता देवी कहाँ चले हर देवता देवी कहाँ चले अरे चढ़ के विमानवा मोरे सजनवा हो देखी देख जियला देवले बजावे मोरे सजनवा हो शंकर भगवान कहले कि हे सती ई तोहरे बाबूजी जब करौले बड़े हमारे कारण तोहरों के नेखर बोलौले कैसे कहले अरे सुनो सती बड़ भारी अरे जोगिया करवले तहार बाबूजी नहीं ने बता अरे हमारे कारण तोहार रात के बिसरवले तहार बाबूजी अरे हम तुम कर दमाद रहने तू तुम कर बेटी रहलू कम से कम तहरा के ओकरा पूछे के छै हमरे कारण तोहरो के भुला गेले हम तुम कर दमाद रहनी देखो तू बोला भाव से होकेला इना के उठ के हमरा के सरवा ससुरा कह दे तू बोला तार हो गए ना इज्जतदार जकरता बनी सब ना तो तारा मुंह में लठिया क के तारा एथिया पर निकाल के इज्जतदार बनी सब यहां सब कि तू को ब्यास द्वार पर बुला देल बन जा तो काय कर के मारल जा न तो तू जोन भाषा के प्रयोग करत रह पीछे माता बहन बैठो बोलो मुंह लजा के भाग गइलो केने बेरो सकते मारो देखी इंटरेस्ट में देखी रहुआ जे दूसरा के बहन बेटी की इज्जत ना करतो अगर दूसरा के बहन बेटी के संग बूढ़ा तू लाइनबाजी करबो तोहरो बहन बेटी के केहू रहर में बोरा बिछा के इंतजार करबो लगवाओ बड़ा जो है ओ केने कोई हम लजाता नहीं ये हमारा जिला में हमारा गांव घर आइल बड़ो आ तारा जने मन करे तू हमारा माई के गरिया उतर बैठल बैठल सब लोग सुन अरे का है हमारा गरिया नहीं हां बाकी हम तारा के गाड़ी ना दे लोग जाई सुबह तक कहि के मारा सरवा लागा रहला बुढ़ावा हां लागा है देहाती जाई जवाब देत रहे बाकी सरवा मानत ना रहल ना होई में हिजड़े को लेके आई रहल बबुआ अरे हमारे कारण तोहार रात के बिसरवले तहार बुझे भैया कथा पर पुरस्कार देले बने हमारे कारण तोहार रात के बिसरवले तोहार अरे नहीं नहीं हर बड़ी प्यारा लई लग जाई नहीं हट जाए खातिर कोनो मेहरारू हट करे लगेली सत्यो जी हट कर तरिए कह बहुत पहले एगो गीत हमरा श्रद्धेय गुरु जी गावत रहने किया गिला गो तोहारी नौकरिया एक सब जवानी घर में बिया आ तू प्रदेश में नौकरी करेगा कैसे कहता कि जगी होला पिताजी
अपना नहीं हारा जति हो पिताजी के घर राजा जी हम जाई अपना नहीं हारा बाकी सती जी कहते हैं सखिया सहेलिया होई मुलाकातिया माई से भेंट है तुलसी मोरी से होई मुलाकातिया माई से भेंट है तुलसी मोरी बाकी एक समय जब कंपटीशन होखे मत घरे तो सुनबे मत करो सब ना तो बहन छोटवा के रात भर हमारा करिया है के पड़े एकरा से गावत तो जूता लेके बैठो कब एकरा के मारे के पड़ जाई कोनो ठीक नहीं जूता ला बेस अभी बिना माइक के करियो वाला सब का कहन अरे एक बार हम किसियाई बानी बाकी का करियो प्रेम में गावत ना तो एकरा मोटी अरे जा जा एक बार में जन्म रही तराई सखिया सहेलिया होई मुलाकातिया माई से भेंट होई तुलसी मोरी खाना मन तनी हमारो मन तनी हमारो बचना हम जाई अपना नहीं सती जी चलत तारी शंकर जी कहले कि ना मनबू तो हम का कर सकिले जा बबुआ हो अरे सोरो हो अरे सिंगा कोइली रहिया नाई हरवा के धइली नाचो होत रहे खुशबू तमे नाचो होत रहे किया रे सखिया रे घरेली नई हारावा के अजय भैया हमारा से कह देने और हम इच्छा पूरा कर देने बाकी हे सरवा से मत कहो ये अपन आवाज के बोले एगो पूर्वी निर्गुण गा दे बुझाला कि कितना बरिस के केचुआई पाला डकरता हां इतना जितना ई कहरे लेकर भैला में कर माई के इतना दर्द ना भइल अरे राम हो रहा जितना ई गावे में दर्द लेकर कहरेला काठेला जने बड़ा होत है कर माई के इतना दर्द ना भइल मुंह में के जाना एकरा का कहियो एकरा के सौरिये में का बाबू खीरा खिया देलन सती नहीं हरवा चलली नहीं हरवा अरे सखिया रे नहीं हरवा चलले
जे निमन रहला को लोग शिकायत करेला बाकी हो नचनिया के तो ऐसे बड़ाई करता लोग बुझाता कि जन्मा के ही नचावत रहो बुझाते के जन्मा के तो भी नचावत रहो वो करे खानदानी के वो हो सत्य जी अपना नैहर पहुंचल बारी बहन लोग देखता तो मुंह फेर लेता हूं बिना बोलावले चली आइल बिया बाबूजी मुख से नहीं खन बोलत एगो महतारी गले मिले तरी देखी माई माई होले माई के करेजा कैसन होला माई वो होली कि ठंडा के दिन में अपना बच्चा के लेके गोदी में सुतेली दिनेश भैया बिछौना लड़का पेशाब को के गंदा को देले गीला को देले महतारी अपने गिलका पर सुत के अपना लड़कवा के सुखला सुतावेली आ जब वो जगह गीला को देले तो माई अपना पेट पर अपना बेटा के सुता के रात भर बिहान कर देले हमार माई अतार माई बाटल भी अबू चाहे जन्म माई के क्रिया में हम निकल जो माई ना है एगो माई के क्रिया में आके अब तू हमारा माई के गरियाव करो सोचो तू के करा के गाड़ी दे करो अरे तोहर माई हमर माई जैसन बिया तोहर बाप हमर बाप जैसन बारो तोहर बहिन हमर बहिन जैसन बिया बाकी तू सुधर बना कबो ना जेकर माई जन्म भाई मां को गरियाव हमर जरूरी बा बैठो आ तोरा का 50 खाली गरिया दे जनता ना सुनी जेकर माई आते जो गरियाव है तो लोग सुनल जेकर माई जा हो माई इंसाफ करी हो जैसे ये माई के हमने के श्राद्ध बन गया काल परसों तोर माई मर जाओ हमें हमने के जाके गायब जा खुदे पर माई कहले आ तोरा माई के बोला में खाली हम गाड़ी गाय खाली गाड़ी नहीं हो बोले तो हम अकेले जाए बरियाई गए बरियारी गाय और नर बाबू के मुंह में जाए तोरा माई के बोला में हम ये गाय कि रघुकुल रीति सा बाचल यारी माई के क्रिया में बूढ़ा ई जन गावा सिया राम जय जय राम खाली चौपाई हम गए बूढ़ा राम हम खाली चौपाई गए हम गनाई के भूखे जाई जी खोल हो जाए ए बउआ सत्य जी जब तक खाली की सब कोई के भाग बा हमरा पति परमेश्वर के भाग नहीं थे खीस में आ भेली आ कहली हे पिताश्री तू जाना कर कि हमरा पति परमेश्वर के जग में भाग ना देके तो हर जग सफल हो जाई तो ऐसा बात मत सोची हो जना सभा में शिव का स्थान नहीं थे वो तो जग सफल हो भरी के नहीं हे देवता लोग जितना जना तहलो स्थान ले बड़ो सब जना के उचित दंड तहलो के मिली आ कहली का अपना जोग से कहीं लिखल बा कि सती जी वही हवन कुंड में कूद के अपन प्राण त्याग देली आ कहीं लिखल बा कि जोग शक्ति से बैठ के पूर्व परिमुख करके अपन शरीर के जोग अग्नि में जला देली बबा हो गोस्वामी में लिखत नहीं जावे कि सती जरत हरिशन बरमाना जन्म जन्म शिव पद अनुराग बबुआ अब जब कहानी के खड़ी पाई कल जाई कि कहानी के वाला के मेन कारण का भइल कि जैसे सती माता जौना लोग के गईली वही तरह हमर माई जन माई के अंतिम श्राद्ध के मेल बन जा कि माई अपना लोग के जास